जॉइंट एक्शन कमेटी टीडीएच की ओर से सिलीगुड़ी में आज तराई, डुअर्स और पहाड़ के लगभग 25 संगठनों के प्रतिनिधियों के साथ मीटिंग किया गया। विशेषकर अभी पश्चिम बंगाल सरकार द्वारा चाय बागान के लोगों को जो 5 डेसिमल का पट्टा दिया जा रहा है, इसके विरोध में आज तराई, डुअर्स और पहाड़ एक साथ आए। सभी संगठनों का यही कहना है कि हमें 5 डेसिमल पट्टा नहीं चाहिए, सरकार जल्द से जल्द 1 अगस्त 2023 वाला नोटिफिकेशन खारिज करे और नया से नोटिफिकेशन जारी करे, जिसमें साफ तौर पर लिखा हो कि लोग जिस ज़मीन पर रहते आ रहे हैं, उसी ज़मीन का संपूर्ण मालिकाना अधिकार मिले, नहीं तो तराई, डुअर्स और पहाड़ में जोरदार आंदोलन चलेगा। ये जो हमें आज यहाँ मीटिंग कर ली सिलीगुड़ी में, तराई, डुआरस और पहाड़ मिल के जितना भी सामाजिक संगठन और कुछ यूनियंस भी, तो आज हमारे यहाँ मीटिंग करे कर एक मुख्य मुद्दा वह है कि गवर्नमेंट, हमारे पश्चिम बंगाल सरकार 2023 में भूमि सुधार संशोधन कानून लाइन के लीज लैंड के फ्री होल्ड में तब्दील कर दिलक। उकर बाद में का करलक गवर्नमेंट, जनता में कोई आक्रोश न हो, कोई गुस्सा न दिखाई पड़े, जनता माने नी भड़क जाए कही के, तो उस समय से गवर्नमेंट 5 डिसमिल पट्टा कर बात कहे के लगलक और एखन कोई चीज स्पष्ट है ये न के इकर बावजूद भी सरकार जबरन पट्टा थमाए के शुरू कर दिलक सरकार। और विशेष करके सामने लोकसभा वोट के देखा थे और वोट के देख के पट्टा कर साथ में 1,20,000 रुपया भी देवे कर प्रलोभन देवे कर काम शुरू हो गलक। तो हमें तो सरकार जे भूमि संशोधन सुधार कानून जे लाइन है, जिकर में लीज लैंड के फ्री होल्ड कर रहे, उकर सिरे से हमें खारिज करी ला। उके सरकार के प्रत्याहार करे के पड़ी, उके वापस लेवे के पड़ी। काले कि हमर इतना आदमी जुड़ल है 150, 175 साल से चाय बागान से, तो वो मने का करके खाबे, उमन कर रोजी रोटी कर का हो? सरकार कुछ भी इकर बारे में कोई व्यवस्था नहीं कर रहे। इकर अलावे एखन आई गेलक उमन कर जे रिहायशी जमीन, आवासीय जमीन है, उकर भी अनिश्चय आई गेलक। काले कि सरकार जे 1 अगस्त का नोटिफिकेशन कर अनुसार में 5 डिसमिल जमीन दे कर बात कही है, वो भी अनयूज्ड और सरप्लस जमीन हो जाते है वो और उकर सर्वे शुरू भी कर देलक। तो सरकार के तो पहले बगान में जे मने रहत हैं, उमन से पहले वार्ता करे काम रहे। बगैर वार्ता किए, बगैर कुछ भी किए सरकार एक सिरे से शुरू कर देलक। इकर हमें विरोधिता करीला हमें और ई जे आंदोलन है, हमें इसी सप्ताह से ही हमें आंदोलन में उतरती है हमें। जुन सर्वे गरेर हामीलाई 5 डेसिमल जमिन दिएर रहेको जमिन चाहिँ फेरि त्यसरी नै इन्डस्ट्रियलिस्टलाई दिनुको लागि चाहिँ यो गरेको हो कि भन्ने हामीलाई भएछ। त्यस कारणले गर्दा हामीले चाहिँ विरोध गरेको 5 डेसिमल होइन। हामीले आज 150, 200 वर्षदेखि जुन जमिनमा हामी बसिरहेको छौँ, चिया उद्योग हामीले गरिरहेको छौँ, यो चिया उद्योगलाई हामीले बचाइरहेको छौँ। हाम्रो पोजेसनमा जति जति जमिन छ, that land has to be recorded in our land name। हाम्रो नाममा चाहिँ यो ल्यान्डहरू चाहिँ रेकर्ड हुनुपर्छ भन्ने हाम्रो उद्देश्य हो, हाम्रो चाहना हो र हामी सरकारलाई अनुरोध गर्छौँ, त्यही तरिकाले जस्तो 5 डेसिमलको मात्रै पट्टा दिन्छु भन्ने होइन, जति जति हाम्रो पोजेसनमा जमिन छ, त्यति सबैको पट्टा दिनुपर्छ भन्ने चाहिँ हाम्रो सरकारलाई माग छ। त्यो सम्बन्धी आज जति पनि साथीभाइहरू यहाँ उपस्थित हुनुभएको छ, उहाँहरू उहाँहरू सबैको त्यही राय छ। डुवर्सको पनि, तराईको पनि त्यही राय छ कि they want entire land what which what they have been possessing।